गुफा में चला गए। हैं? के भौजी पहला पैसा ले ले, मोरो काम चला दे। ऐसे नहीं होते। को को दे रहा बताओ, हाथ उठा के, पैसा को को दे रहा? देखो, ओने देखो, एक दाव उठाओ, एक दाव उठाओ। दिखा तो, कोऊ नहीं रहे पैसा ले, वैसे तो सब हाथ उठा रहे, हम दे रहे, हम दे रहे, दिखा परो एक आध जने। काहे, फ्री को लेवे सब कोई फिरत है, और जब दाम लगत तो पाछे भग जात। दाम को तो दे ही रहे, देखना के भौजी पहला पैसा ले ले, मोरो काम चला दे। और कितने में ते दे रही सब खामोखा आज बता दे। अरे जब से तोरी मुइयां देखी, देखो वो दिखा रहे पैसा। अरे जब से तोरी मुइयां देखी आवे ना मोय लाई। तो भौजी जाने हैं तुम्हारी। का? ए? देखो आनंद आ तो ताली ना बजाओ ना जवाब। अरे जब से तोरी मुइयां देखी आवे ना मोय लाई, तो जाने हैं तुम्हारी। एक दे राखो भौजाई, एक दे राखो भौजाई। काय रवीना, दे दो, दे दो। अरे भैया, जहाँ कहीं भी नगड़िया वाले होएं, मंच तक आ जाएं। रवीना, तुम दो बे। आरती, तुम दो। हाओ भरी गई, देखो, हाओ भरी गई। अगर हाओ कत हो तो फिर हाथ डारें। हाओ, कह दो, हाओ। डारें। हाओ। अच्छा, नहीं, नहीं, अच्छे से डारियो और ऐसा नहीं। चोर जेब में से पैसा काढ़ देना तुम सोचो के। पैसा काढ़ रहे थे चोर जेब में से। हमन बैठी लेगा। ए दे राखो भौजाई, ए दे राखो भौजाई। काहे? राजेश, इनकी तरफ से 101 मुद्राएं, इनके लिए हार्दिक शुभकामनाएं। देखो, नोने मन से दे दे भौजी, नातर हो जे अड़ुआ। के नोने मन से दे दे भौजी, नातर हो जे अड़ुआ। और देख लेत से छोड़त नइयां, बुरा होत है रड़ुआ। क्या बात है? अगर रड़ुआ ने देख लई, सो रड़ुआ ही रे। रड़ुआ के किवाड़ पर हमें तो को रे, उनके किवाड़ में कि कबे कर रही संजना, हाँ। हमारी आरती बा, हाँ। नहीं, नहीं, ऐसे रड़ुआ सबई के लाने नहीं रे, समझ रहे? उनको तो को रे, उन्हें देखे कबे करी हमारी रवीना टंडन। क्या बात है? हैं? के नोने मन से दे दे भौजी, नातर हो जे अड़ुआ। अच्छा। और देख लेत है छोड़त नइयां, बुरा होत है रड़ुआ। ए, ऐसे नहीं गाओ। और रवीना, और धर दे पता मिटा के तोरी। क्या बात? वाह। आरती, हाँ। अरे धर दे पता मिटा के तोरी। हट। अरे बिद जे अगर कसाई। क्या बात? कसाई, कसाई को जानत? अच्छी तरीके से। हाँ। अरे धर दे पता मिटा के तोरी, बिद जे अगर कसाई, सो जाने हैं तुम्हारी। मत तो चलियो। ध्यान से सुनो, हल्ला नहीं करो, देखो कार्यक्रम को आनंद लेने। भैया, ध्यान से सुनो। काहे से कहते हमन चले आए दलपत बंडा में आए, हमने चाय पी लो। जे बोली चारी जनी हम चाय नहीं पियत। हमने हैं? हमने का पियत? बोली कहे हम तो दूध पियत। हमने भैया वो दुकानदार से कही कि एक गिलास इन्हें दूध दे दो, हमन चाय दे दो। हमन न चाय पी न दूध पियो। अब हम लोग हते पैसा खुले, हम लोग हतो सीधा 500 को। हमन नहीं पियत। 500 को हतो, हमने लो भैया, चार पांच हमन की चाय काट लो और एक एक इनको दूध काट लो। सो ए दे रखो। लेकिन लेकिन रवीना, कल लगा तो ये तुमसे कह रहे थे, का है? हम तो बहुत आँखों में बसे हो तुम, आँखों में बसे हो तुम, तुम्हें दिल में बसा लूंगी, और जब जी चाहेगा तुम्हें झूले में, तुम्हें झूले में। लेकिन आनंद आए, ताली बजाओ रे, जब चले ही रहो। गोबर के बने हैं हम, गोबर के बने हैं हम। गोबर के बने हैं हम। बिल्कुल तुम। तुम्हें गैया बना लेंगे। और जब दिल चाहेगा, अच्छा। जब दिल चाहेगा, नटुआ दुल्हन। बोला। वाह। कह रहे थे। कह रहे थे। तो का कह रहे थे? एंड की तो तुमने कछु कही ही नहीं है। नटुआ को बुला देंगे। काय के लाने हैं भैया? काय के लाने? और जब दिल चाहेगा। हैं? का है? और जब दिल चाहेगा। पहले एक बात बताओ, हाँ, बताओ। तुम में क्षमता नहीं रही का जो नटुआ बुला रहे? खुद में क्षमता रखो। काहे? हाँ। जब भैंस टनके तो? तो दौड़े पड़ा दो। अच्छा। और जब तुम टनको। अच्छा। तो दौड़ो किते? तो नटुआ लो दौड़ो तुम। भाई तो हम लोग आए हैं। सब ज्ञान है। जब दिल चाहेगा नटुआ। सुनो। काय? नटुआ बुलाओ, का करे सुने? देखी? का कह रहे? सारे ले जा रहो प्राण, टूटी खटुलियन पे पार के। और का? लेकिन सुनो। हाँ। हम हैं तबस गोरी, हमसे ना लोगो। दिखा अपनो टोको सो सरका दूं सौ को। दिखा अपनो टोको सो सरका दूं सौ को। क्या बात? ऐसा क्या? का हो? देखिए। बिल्कुल। लेकिन पवन जी, कहना है, कह रहे, दिखा अपनो टोको, सो सरका दूं सौ को, लेकिन काहे? ए देख देख मर जाने, ए देख देख मर जाने, कछु कर ना पाने, देख देख मर जाने, कछु कर ना पाने। अरे, हमारे कुंवर साहब कह रहे, करियाने मरोड़ो, तुम्हारी दवाई हो नहीं। अरे, काहे? जीरथ भाई, जीरथ भाई बहुत पैसा नहीं देखे, 10-10 बहुत दे रहे। काहे? हमारी बहन ने सही कही, देख देख मर जाने कछुन का, लेकिन हम भी कह रहे, सुनो।